जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आपके अपन यूट्यूब चैनल नीलिमा साहू सीजी मा। आज मैं यहाँ लेके आ हूँ मटर से बने हुए बहुत ही स्वादिष्ट पौष्टिक पराठा। मटर के पराठा बनाए बर एकरा मैं ले ले हूँ एक कटोरी मटर, जेला मैं यहाँ छील के धो के रख ले हूँ। मटर ला भूंजे बर ज़्यादा तेल के जरूरत नहीं पड़े, तो एकरा मैं 2 चम्मच तेल डाले हूँ। तेल ला गरम होइस वैसे ही डाल दूँ 1 छोटे चम्मच जीरा, बारीक कटे हुए लहसुन, बारीक कटे हुए हरा मिर्चा और सबो ला मिला लूँ और हल्का लाल के होवत ले भूंज लूँ। तो एकरा लहसुन और मिर्चा ह हल्का लाल के होवत ले भुंजा गे हावे। अब डाल दूँ बारीक कटे हुए प्याज। प्याज ला भी हल्का लाल के होवत ले भूंजना है। याद रखे, सबो ला हल्का हल्का ही भूंजना है, एकदम से लाल के होवत ले नहीं भूंजना है। तो एकरा प्याज ह भुंजा गे हावे। अब डाल दूँ मटर ला। मटर ला डाले के बाद सबो ला मिक्स कर लूँ और ढक्कन ला ढाँक के 2 मिनट पका लूँ। एकरा मटर ला भूंजत 2 मिनट हो गए हे। अब डाल दूँ स्वाद अनुसार नमक। एमे ज़्यादा मसाला के जरूरत नहीं पड़े, तो एकरा मैं डाल दूँ आधा छोटे चम्मच मिर्ची पाउडर, आधा छोटे चम्मच धनिया पाउडर, आधा छोटे चम्मच गरम मसाला। सबो ला मिक्स कर लूँ और कम से कम 2 मिनट और पका लूँ। तो एकरा मटर ह बढ़िया से भुंजा गे हावे। आप मन देख सकथो कि एकर प्याज, मिर्चा, लहसुन सबो ह भुंजा गे हावे, साथ में मसाला भी बढ़िया से भुंजा गे हावे। अब मटर ला ठंडा कर लेथन। मटर ला ठंडा करे के बाद रख देथन मिक्सी के जार में अउ मटर ला दरदरा पीस लेथन। मटर ला पीसे बर पानी के उपयोग बिल्कुल भी नहीं करना है, बिना पानी के ही दरदरा पीसना है। तो एकरा मटर ह बढ़िया से पिसा गे हावे। तो अब मैं हा मटर के पराठा बनाए बर एकरा ले लूँ 1.5 कटोरी के आसपास गेहूं के आटा। अब डाल दूँ आधा चम्मच नमक। अब डाल दूँ 2 चम्मच तेल। तेल डाले के बाद सबो ला मिक्स कर लूँ अउ थोड़ा थोड़ा से पानी डाल के मुलायम आटा गूंद लूँ। पराठा बनाए बर मुलायम आटा ही साने लगही, काबर कि टाइट आटा साने से बेले म भी तकलीफ होही अउ मटर जो है बाहर निकल जही। तो एकर हमर आटा ह सना गे, आप मन देख सकथो कतना बढ़िया से सॉफ्ट आटा बन के तैयार होए। तो एकर आटा के लोई बना लेथन। जतका भी आप मन ला बड़े रोटी बनाना है, छोटे रोटी बनाना है, ओकर हिसाब से आप मन ह लोई ला ले सकथो। तो एकरा मैं ह लोई ला बना के रख ले हूँ अउ एमे सूखा आटा लगा ले हूँ। तो एकरा मैं ह हल्का आंच से, जैसे कि गोल रोटी बनाथन, वैसने ही छोटे रोटी के आकार में, मतलब पूरी के आकार में बेल लूँ। तो अब जो मटर के मसाला बना के रखेन, ओला बीच में रख लूँ। ओकर बाद से चारों तरफ से एला गोल गोल ऐसे मोड़ के एक लोई जैसे बना लूँ, जैसे मोदक बनथे, मोमोज बनथे, वैसे। ऊपर से जो एकर ऊपर से एक्स्ट्रा आटा ला निकाल के गोल करके सूखा आटा लगा के बेल लूँ। अब एला गोल गोल हल्का हाथ से ही बेलना है, काबर कि एकदम दबा के बेल लेबो तो एकर अंदर के जो मसाला है, मटर के मसाला, ओहा बाहर आ जाही। तो एकर गोल रोटी मतलब बेला के तैयार हो गे। अब डाल देबो एला तवा ला। तवा ला पहले से मैं ही गरम कर ले रहे हूँ और तेल लगा ले रहे हूँ। तो एक साइड से पराठा जो है सेका गे हावे, तो दूसरा साइड से भी सेक लेथन पलट के। अब ऊपर से मैं तेल लगा दूहूँ और आइट साइड भी तेल लगा लूँ, बढ़िया से तेल चुपर लूहूँ और पराठा ला दबा दबा के बढ़िया से सेक लूहूँ। तो एकरा गरमा गरम मटर के पराठा बन के तैयार हो गे। आप मन ह देख सकथो कतना बढ़िया दिखत हे। मैं आप मन ला तोड़ के दिखावत हूँ। तो इसने हम सबो पराठा ला बेल लेबो और बढ़िया से पराठा ला बना लेबो। तो एकर हमर पराठा बन के तैयार हो गे हे गरमा गरम। आप मन ह देख सकथो कतिक बढ़िया दिखत हे हमर मटर के पराठा ह। उम्मीद है आज की वीडियो आप मन ला पसंद आए होही। वीडियो अच्छा लागिस होही तो वीडियो लाइक कर लूहू, कमेंट करके बताहू कि वीडियो आप मन ला कइसे लागिस। साथ ही संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भूलहू। जल्दी से जाओ, बनाओ, खाओ और अपन अनुभव ला मोर